जी राम राम जी सारयां नै, के कमा रहे हो? ठीक ठाक सो सारे? तो वीडियो स्टार्ट कर ल्यां। आज कोई ब्लॉग तो सै कोनी, बात कर ल्यां कुछ। तो कल वीडियो देखूं थी एक, या वीडियो बनाण लाग रही हूँ आज, जब गेरूंगी उस दिन, गेरूंगी 10 बजे, करीब 8:30 हो रहे हैं, बनाण लाग रही हूँ। तो उसमें रोवै एक लुगाई बेचारी, अक भाई बहू बेट्यां नै घर तै काढ राखी हूँ मैं, और भाई मेरै मारे भी। तो बहुत जी दुखी हुआ मेरा वा वीडियो देख के ना, भाई वाकई में भी हो सकै है के, न्यू सोचण लाग ज्यां, फिर भी इतना भी इंसान गिर सकै है के भाई मुँह तै तो मैं किस्से की भी हो ज्यां, भाई आदमी हाथ भी ठा दे अपणे बड्डे पर, डूब के मरण का लेखा हो जाए। बेटा माँ पर हाथ ठा दे है, बहू सासू पर ठा दे है, तो बहुत ही गलत हो यो तो। तो सेम उसकी जो स्टोरी वा अपणी बतावै थी, वा ही एक याद आगी मेरै, पहल्यां कदे किते पढ़्योड़ी थी। दो माँ बेटा थे, आदमी मर रह्या उसका भी, लुगाई का जो बतावै थी बात उसका भी, जो मैं बताऊँ हूँ उसका भी। बेटी भाई सांसरै घाल राखी, तो हजार अरमान हो ज्यां, फिर बेटे पर नजर टिक ज्या लुगाई की, भाई न्यू करूँगी इसका, न्यू करूँगी, और बच भी के जा और उस धोरै सोचण नै, बोलण नै, भाई अपणी ये टाइम पास करण खातर आगे के जोड़ विचार और भाई ये रह ज्यां हैं। तो पढ़ा लिखा दिया अपणा बेटा, नौकरी लाग गया, ठीक हो गया भई, सुख हो गया। फिर सोचण लागी भई बेटा नै ब्याह दूँ। वा माँ कहवै जब नाट जाए बेटा, माँ बोल्या रहण दे नै, ठीक सुख तै रोटी खावां हां, तेरा कौन किसी हरजाल आ जाएगी, तन्नै जीण देगी ना मन्नै जीण देगी। बोल्या बेटा इस डर तै थोड़ा है ना ब्याह की टाल करी जा सकै हो, तो अपणी किस्मत सै किसी आवैगी उसी आ जाएगी, ब्याह तो करणा पड़ेगा। तो देख ले तो पर माँ बोल्या कोई छोरी, ना मानै तो ब्याह दे दे, मैं तो राजी सूं कोनी। बोल्या बेटा तू राजी कोनी, मन्नै ब्याह करणा, मैं करूँगी। तो उसनै माँ नै अपणे देख के कोई बढ़िया सी छोरी भाई पढ़ी लिखी अपणै कर दिया बेटा का ब्याह। तो इब शुरू में बाळक घर में आवै सै तो हजार उसके लाड चाऽ भी होवैं सैं, यो काम तू ना करै बेटी मैं कर ल्यूँगी, यो काम तू ना करै मैं कर ल्यूँगी, न्यू राखैं हैं। तो न्यू कर करके नै वा कती बुआ बणा ली उसनै, तो लाड में करे थे सारे काम सासू नै, तो बहू नै आदत पड़गी के मैं काम को करै ना, खावै पीवै अर अपणे कमरे में जा रै, खावै पीवै अर कमरे में जा रै। सासू देखै बाट पाछै, अक भाई किमे काम का सारा कोनी लुआंदी, काम का सारा लुआवै क्यूकर? तन्नै शुरू में लुआया ना री, बीच ना भाई आदत पड़गी, भाई करी जागी आप। अक शायद घड़ी तेरै धोरै भी कोनी आवै, बैठै बोलै। अरे भाई तू तो आच्छी फुसी छोरा ठीक कह्या करदा। अक माँ रहण दे, ब्याह कराण नै तू मन्नै भी फंसावैगी, तू भी फंसैगी। तो भाई सोच सोच में अपणा बुढ़ली तो सुकणा पड़गी बेचारी। फेर देख्या उसनै कई दिन होगे जब भैया तो कोनी बात बणै। बहू ताई बुला के बोली एक दिन, अक बेटी शायद घड़ी मेरै धोरै भी बैठ्या करै, मेरा भी टाइम पास हो, जी राजी हो, बोल्या बतलाया कर, सारा दिन भीतरे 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 भीतरे। बोल्या के बैठूं तेरे धोरै, मेरे धोरै कोई बात कोनी। तेरे गेल बतलाण नै भी, तेरे धोरै बैठण नै। नाटगी तो चुप बेचारी, बेटा नै बतावै क्यूकर, अक भई के बात हो रही है। तो घर का व्यवहार तै बेरा लाग जाया करै है, घर का माणस नै भी के चाल रह्या है, के बात सै। छोरे नै बूझ ली एक दिन, अक माँ के बात सै, न्यू इसी उदास सी भाई क्यां तै रहै सै, के कारण सै? बोल्या बेटा के बताऊं, बहू किमे काम करै ना, अर किसे टाइम कमरे तै बाहर लिकड़ै ना, अर बोलै बतलावै ना। बोल्या माँ मैं करूँगा बात, अर तेरे ती पहल्यां बताऊँ था मैं या बात, अक अपणी सुख तै जिंदगी कट रही है, तू रहण दे, मतना फंसावै मन्नै। बोल्या बेटा ब्याह तो करणा ही था, या कोई टाल होण की बात थोड़ी ही थी। तो बहू तै बात करी छोरे नै, बहू तो अपणे सिर पर आई, के बैठूं बोल्या इसकै धोरै, बूढ़ी धोरै मैं के बात करूं बोल्या, कोई बात कोनी मेरे धोरै, इस धोरै बैठण तै। अर काम कर लेगी बोल्या, के हो रह्या है इसकै, घर का ही तो काम सै, और के काम सै। वा तो सिर पर आई, बूढ़ली सुणै सारी बातां नै, अक भाई बात तो बिगड़ेगी। रोज बाळकां में तू मैं रहण लागी, तू मैं रहण लागी तो भाई लड़ाई होगी, घर का माहौल खराब होगा। आखिरी में नौबत आगी आड़ै ताईं भाई कै तो एक काम हो लुगायां का, भाई कै तेरी माँ रहवैगी घर में, कै मैं रहूंगी। तो छोरा तो फिर मुश्किल में पड़ेगा। माँ नै भी कित काढ दे, बहू नै भी कित काढ दे, छोरे नै समस्या होगी। तो बूढ़ली नै जोड़ लाया, स्याणी लुगाई थी, भाई बाळकां का तो घर उजड़ेगा अर तेरे कारण गलत हो जाएगा। जो घर बसांदी बसांदी तन्नै अपणी सारी उम्र बिता दी, वो भी तेरे कारण उजड़ेगा। तो जोड़ विचार ला के सारी रात तड़कै ए बोली, बेटा, गाम में जाऊंगी। बोल्या, के करेगी माँ? अक शायद भाई कोई दिन रह आऊंगी, घर नै संभाल आऊंगी, सांभर सोर आऊंगी भाई, अपणा खुड़ खाड़ ठेके बांधण दे आऊंगी, कोई दिन हांड आऊंगी बेटा, जी कर रह्या है। बोल्या, ले फेर माँ जा आ। तो चली गई, अपणा लेगी दो चार अपणा लत्ता गाबा, रहणा भाई, देखां ये सुख तै रह लें तो ये तो सब के हों, बहू बेटे तो, भाई भाभी तो उस बहू के भी थे, उड़ै भी बिगड़गी, सासू बहुआं की तूम होगी, बेटी माँ कै आगी। तो बेटी तो बहुत खुश होई माँ नै देख के, आ जा माँ, क्यूकर आणे होई, क्यूकर आई। तो वा तो दुखां की भरी पड़ी होई बेचारी, बहू बेटे नै सता राखी, अक बेटी न्यू न्यू करी तेरे भाई भाभी नै। तो आपां भूल ज्या आदमी, तू के है, पड़ पड़ खावै, अक या के हिम्मत होई, उननै न्यू किस तरह करी, उननै न्यू क्यों कह्या, न्यू क्यों होया। छोरा बैठ्या बैठ्या सुणै, मैं इब कहूँ, मैं इब सुणाऊँ। बोल्या, ना बेटी, रहण दे, तेरे भी सिर पर आवैंगे, वो रहण दे सुणाण नै। तू न्यू ना देख, तू यो काम तू भी अपणे घर में यो ही कर रही है। आपां देख ज्या तो न्यू कहा करां, गलत काम होए कोनी। तो देख्या उसनै अगले दिन भी बाट देखी, बोल्या, ए तेरी सासू कित जा रही है? बोल्या, गाम में जा रही है। सासू का नाम आंदे एकदम रवैया चेंज, गाम में जा रही है। बोल्या, चाल के न, कोई दिन रहण खातर। बोल्या, रांद कटी, सांस आवैगा कोई दिन, आड़ै खा न खाण दे न। तो बात सुण के उसकी माँ का तो बीत री सारी। बोल्या, खुद कै लागै ही मर दूसरे कै बीत में, तो भीतर तो समझ में और कि मैं लुगाई भी स्याणी समझदार थी वा भी। बेटी ए काम की कोनी थी भाई, वो कहा करां पूत कपूत भी जाम ज्या। तो वा बात सुण के न्यू बोली, ए बेटी, ये संस्कार तो ना दिए थे तेरे ताईं मन्नै, तन्नै तो नाक कटवा दी मेरी। तू या सोच सासू के बारे में, जिसमें तेरी माँ में भी या ए बण रही, उड़ै तो तन्नै इतना दुख आया, के हिम्मत होई भाई भाभियां की, न्यू कही तेरे ताईं, अर तू काढ दी, अर सासू खातर तू न्यू बोल। फेर छोरा कै भी पाँव हो गए, सासू की बात ठीक लागी जब ना तो भी माँ बेटियां के रह में रह मिल जाए तो वो के बोल सका था बेचारा। जब सारी कहाणी उसनै बता दी, भाई न्यू न्यू कर रही है तेरी बेटी, न्यू न्यू गई मेरी माँ, आखिरी नै बाट देख के नै भी ढूंढ नहीं उजड़ बस्या रह जा, मेरी इज्जत मैं ना उजड़न दूं। बोल्या, बेटी तन्नै तो मेरी नाक कटवा दी। चाल बोल्या, चौधरण नै लेके आ अर माफी मांग। ना बोल्या, मैं तेरी माँ कोनी, ना तू मेरी बेटी। तो आगी कुछ समझ में, माँ नै समझाई जब। चाल पड़ी माँ बेटी, लेगी आगी, माफी मांग ली, भाई गलती मान ली, भाई गलती होगी माँ मेरी। उड़ै रहण लागी दोनों अपणै। तो वा चौधरण फेर चालण लागी, भाई अपणै सासू आगी छोरी की, भाई मैं दो चार दिन हो गए, भी अपणा जाऊं देखां, और कितना ठिकाणा देखूं, भी अगले ना जाण देंगे, बड़न देंगे तो और भी का अपणे घरां ही जाऊं। वा छोरी आली सासू बोली, चौधरण रुक बोल्या। बोल्या, हाँ। बोल्या, मैं इब आड़ै रहण खातर कोनी आ रही, एक शर्त पर रह सकूँ हूँ, रहूँ तो भी। बोल्या, बोल चौधरण, सोची होगी भाई के शर्त रहेगी। बोल्या, जब तू रहो तो रहूँ आड़ै, ना बोल्या मैं भी ना रहूँ। आंख्यां में पाणी आ गया लुगाई कै। ले बोल्या, कितनी अच्छी लुगाई सै के भाई तेरी माँ नै भी राखण नै तैयार रह यार, छोरी तन्नै फिर भी या इसी समझी रही सी लागी। बोल्या, हाँ चौधरण रहूंगी, जरूर रहूंगी। जब वो दोनों चौधरण चौधरण उड़ै रहण लागी, राजी खुशी, हंसी खुशी, अपणा भी बोलण बतलावैं, अपणा सुथरा टाइम पास करें। अर जब उस बहू कै भी समझ में आई, हाँ भाई, सासू मैं तो कर द्यां हाँ यो काम, लेकिन माँ पर बीतै है जब देख, जब बेरा पाटै है भाई यो गलत हो रहा है, गलत कर रख्या है। तो भाई कहाणी में तो यो हो गया एंड इसका बढ़िया। अगर रियल लाइफ में भी हो जा ना तो बहुत घणा बढ़िया हो जा, लेकिन उसमें कोनी सोचदा बंदा, अक तू के कर रहा, उसमें गलती ए कोनी दिखदी, आपां ए कोनी दिखै किसे नै। अगर वा दिखण लाग जा ना तो फिर ये गलत काम कोनी हो। तो भी बहुत शर्म की बात सै, या तो माँ बाप के गेल तू मैं तो होंदी देखी है, या तो वो भी नहीं बनता, लेकिन वो हो जा हैं भाई, किसी कारण बालक भी गलत हो जाए, भी किसी कारण एक आधी जगह बड्डे भी गलत हो जा, ना विचार मिले तो तू मैं तो बन जा, लेकिन हाथ ठाणा बहुत ही शर्म की बात सै, नहीं होणा चाहिए ऐसा काम, बहुत गलत। एक पब्लिकली आगी आदमी, लुगाई भाई रोवै है, न्यू बतावै है, तो अपणे घर की बात उड़ा के राजी मेरे तो ख्याल में कोई नहीं होगा। अर गलत कहवै ही क्यूंगा, झूठ बोलै ही क्यूंगा आदमी, के भी मेरे गेल न्यू करै, न्यू करै, अगर कोई इसनै बल सिर रखेगा तो। मन्ने तो नहीं लगता इसा भी फिर भी अगली रो पीट के न्यू कहेगी कि भी मेरा मारन सै अर मन्ने रोटी ना देंदे, मन्ने घर तै काढ रहे हैं, मन्ने राखदे कोनी। मैं तो नहीं मान सकती इस बात ने, अक भी कोई गलत कहेगा। हाँ, चुगली चाटी कर लेगा बड्डा आदमी गेल तै, बालकां तै, जिसकी आदत होगी वो भी। सब एक नहीं होंदे, सब बालक भी एक से नहीं होंदे, सब बड्डे भी एक से नहीं होंदे, सबके अलग-अलग विचार, अलग-अलग दिमाग हो सबके न्यारे-न्यारे। तो वही नहीं करना चाहिए इसा गलत। बड्ड्यां ने भी बालकां गेल नहीं करना चाहिए गलत, और बालकां ने भी बड्ड्यां गेल नहीं करना चाहिए गलत। क्यों? बहुआं तै सासू बणे हैं, तो उनने भी, सासुआं ने भी सोचना चाहिए। अक तम बहू थी, उस टाइम तमने सासुआं का के-के गलत लाग्या करदा। इब तम सासू बन गई तो वो ही काम तम बहुआं गैल मत करो। जब वो बात बन सके है कि भाई जो उस टाइम तमने गलत लागे था तो वो ही व्यवहार तम बहुआं गैल करोगे तो बहुआं भी गलत लागेगा। तो भाई वीडियो होगी है बहुत घणी बड्डी, और किसी लागे बताइयो कमेंट करके, और अपनी भी कुछ राय दियो, और वीडियो पसंद आओ चैनल ने सब्सक्राइब जरूर करियो। और इब सारयां ने राम राम।